जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी संझा के बेरा आय अउ हमन जाथन खेत। त एकर पहली वाले व्लॉग अगर आप मन देखे हो ना, त शायद आप मन ला बहुत आसानी से ये वीडियो ह समझ में आ जाही, काबर के एकर से पहली हमन ह गे रहेन करौंदा तोड़े बर, अउ वहाँ के नर्सरी के बहुत ही बढ़िया व्लॉग मैं आप मन के बीच में कले शेयर करे हूँ, आप मन ओला भी जाके देख सकथव। अउ ओकर बाद वो पार्ट ना बहुत ज़्यादा लंबा होगे, त एला मैं अलग से आप मन के बीच में शेयर करत हूँ। त एकरा हमन गे हन हमर खेत, ये लगभग सांझ के बेरा है, 4:30 से ज़्यादा ही हो गे हे। त संगवारी हो, बस इही करा हवे खेत, अउ ये देखव आप मन, हमन आहन हमर खेत म, है ना। त चलो मैं आप मन ला दिखात हूँ हमर खेत में धान कैसे हे, का हे तेला। अउ ये शायद दूसरा या तीसरा घांव होही मैं आहूँ खेत, है ना, तीन या चार घांव होही कुछ ऐसे, काबर कि अभी तक के मैं नहीं आहूँ, तीन चार घांव बस आहूँ, कभू कभू आ जाथों मन करथे त ऐसे ही। त हमन जाथन हमर बोर वाले जगह। जी हाँ, बोर में पानी नहीं है सक्सेस, चार परत के बोर होगे खनात, फिर सक्सेस नहीं होहे। अउ एक घांव जो होहे थोड़ा बहुत पानी ओम चलथे, त का हाल है तेला देख के आथन, चलो। अउ ये देखो कतेक सुंदर जो है धान हवे, है ना। अब धान हरे कि बन हरे मोला समझ में त नहीं आए, फिर मैं धान हरे कहिके कहि देत हूँ आप मन ला। अउ रेंगे के ज़्यादा आदत नहीं है ना अइसन मेड़ वाले जगह में, त सांस घलोक फूले लग गे। अउ मेड़ कतकी पतली है, आप मन देखो, ये देखो, एक झन ही चल सकथे, डबल चलही नहीं तहन गे उलंड जाही। चलो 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 चलो। अउ मैं आप मन ला दिखाऊँ बरदी, ये देखो कतेक अकन हमर गाँव के पूरा बरदी, हमरो घर के अब्बड़ कन गाय गरू हे, तहू मन हवे ओमे। ये मन आगू आगू, मैं पीछू पीछू। त आज के फुल व्लॉग आप मन ला प्राकृतिक सौंदर्य के मिलिस है ना, यानी कि खेत खार, करौंदा, ये सब चीज। त चलो हमर बोर वाले जग जाथन अउ मैं दिखात हूँ का हे। खेत खार के हरियाली देखते बनथे संगवारी हो। ये आय हमर खेत, अउ ये देख सकथव आप मन ह, पानी जो है भरे हुए हे, त कई जगह धान ह बहुत कम हे, कई जगह जो है ज़्यादा हे, ऐसे करके हवे, जैसे कि आप मन ला वीडियो में तो साफ दिखत ही हवे। मेड़ के ठिकाना नहीं है, देख सकथव आप मन ह, मतलब सब मेड़ ला सब खंडर हे, ऐसे हो गए हे। त एकरा चले बर बहुत ही कम जगह हवे, जैसे कि आप मन ला दिखत होही। त बहुत अच्छा लगत हवे, एकदम ठंडा ठंडा मस्त हवा चलत हे। संगे म ये हरियाली ला देख के एकदम मन ह प्रसन्न होगे। त बहुत अच्छा लगथे संगवारी हो कभी कभी आए बर। वैसे तो मैं ह नहीं आव ज़्यादा, जैसे कि आप मन ला मैं बताहूँ। बहुत झन मन मोला कमेंट भी करथे कि दीदी ते खेत खार नहीं जास का कहिके, त नहीं जाऊँ, है ना। त ये देख सकथव आप मन ह, बस कभी कभी इसने घूमे फिरे बर चल देथव, अउ बाकी तो मोला यूट्यूब अउ अपन घर से ही नहीं हो पाए, है ना। त ये देख सकथव आप मन ह, एकरा मैं ह जात हवं हमर बोर करा। अउ चलो मैं आप मन ला दिखात हूँ। ये आय हमर बोर वाले रूम, एक ठोक रूम हे छोटे से, अउ अंदर में बोर हे, जो कि बोर सक्सेस नहीं है संगवारी हो। तीन चार ठो करा डरेन, पर कोई भी, ए भाठा जमीन है ना, त यहाँ सक्सेस जो है नहीं हो पाए। त एक ठोक जो हवे, अउ अभी ओकर पाइप ला जो है निकाल दे हन, त वो ना थोड़ा थोड़ा से चलथे। त बस ऐसे ही हवे। त चलो आगे चलथन, मैं आप मन ला बहुत अच्छा जगह दिखात हूँ। त काव्या मन ह एकदम अघवा गे हे, अउ मैं ह वीडियो भी बनात हूँ अउ आराम से चलत हूँ, काबर कि अगर थोड़ा भी फिसल गे ना, त सीधा मोबाइल नीचे जाही खेत म, अउ फिर सब सत्यानाश हो जाही मोबाइल के। अउ महू साड़ी पहन के ज़्यादा ये सब जगह म नहीं चल पाओ ना, त ओकर सेती भी। ते देखो कतेक बढ़िया दिखत हे तेला, एकदम हरा हरा, अउ शाम के समय तो अउ भी सुंदर। त कतेक दूरिहा लेगही कोन जनी, वहाँ दे जावत हूँ मन आगू आगू, मैं पीछू पीछू जात हूँ, काबर कि काव्या मन ला बतावत हे, "दे हरे बेटी, दे हरे," कहिके। "ए दे हमर खेत हरे बेटी, ए दे हमर खेत हरे," कहिके बतात ओकर पापा। अउ एक ठन डोमर वाले अउ रहिस हे, वो पता नहीं वो पेड़ ह शायद तक के मोला दिखत नहीं हे, या वो पेड़ ह का हो गे ते, शायद वहाँ ती हवई से लगथे। अउ लइका मन के छुट्टी हो गे हे, लइका मन अपन अपन घर जा संगवारी हो। शायद आप मन ला दिखा पातों मैं हा। ये देखा भाजी आय, कोन जनी रंग बिरंग के जो है भाजी हवय, अउ रंग बिरंग के। अरे वाह, कतेक सुंदर जगह है। चलो चलो चलो, दिखात हूँ मैं आप मन ला। ये दई, एकरा गोड़ गड़त हे दादा। ते देखो, मैं ह जाहूँ पैर धोए बर कि कहत रहेंव एक जगह, अउ वो जगह में खुसर गेंव, ये देखो चिखला म, तो पूरा पैर ह हो गे हवे चिखला चिखला। काव्या अगुवा गे, हमन पिछुवा हन श्रेयांश। ये देखो, मोर चप्पल कोई काम नहीं है, इसमें चप्पल ला धर के रेंगत हों इसने। हट ना। ले रे अगवा टार। त अगवा नहीं थी बेटा। एमन बढ़िया रेंग जाथे, हमें रेंगल नहीं आए। ये देखो, हम लद्दी में घुस गे रहे हन। लद्दी नहीं, का कथे, खेत में इसने अभी पानी हे ना, तेकर सेती थोड़ा पोला हो जाथे, त वही में घुस गे रहेंव मैं। ये देखो, मोला खुदे हंसी आत हे। बिक्कट सुंदर दिखत हे ना, हरा हरा। त चलो संगवारी हो, एकर धो लेथन हमन ह हाथ ला अउ चप्पल उप्पल ला, काबर कि हम तो घुस गे रहेन सीधा खेत में भैया। अब एको घाव आए नहीं हन, कते जगह रेंगना है, कते जगह नहीं रेंगना है, हमला पता च नहीं है। त जो पोला पोला जगह रहिथे ना, त मैं सोचेंव ओकर अब्बड़ अकन पानी रहिस गड्ढा में, त कि खेत से मतलब चल के जाहूँ, त वो गड्ढा में जो है पैर ला धो लूँ, इसे कहिके। अब जैसे घुस गेंव मैं ह अंदर में, अउ पूरा चिकला चिकला हो गे, अउ लग घलोक गिस एक जगह पैर हा, नहीं बताहूँ काव्या के पापा गारी दिही कहिके। त चलो फिर मैं धोता हूँ अभी हाथ पैर, अउ मिलता हूँ आप मन से फिर। त एकरा देख सकथो संगवारी हो, बढ़िया से पानी जो है भरा हे अउ बारिश के है, त एकरा लइका मन करत हे एंजॉय। अउ साथ ही में जो कीचड़ उचड़ हो गे रहिस ना, ओला भी हमन ह चप्पल उप्पल ला बढ़िया से साफ कर दे हन। बहुत अच्छा लगथे ऐसे सब जगह ह, अउ मौसम भी बहुत अच्छा रहिस हवे, थोड़ा से बूंदाबांदी वाले, अउ नज़ारा भी बहुत सुंदर आहे, जैसे कि आप मन ला दिखत होही कि बूंदाबांदी होते हे, है ना। त चलो अब चलथन घर, अउ ओकर बाद मिलथों मैं आप मन से। अगर आगे की वीडियो हो पाही त करहूँ, नहीं तो फिर यहीं तक के रही। तेकर बस हमन ह निकल गे हन घर जाए बर। अउ एकदम अच्छा लगत हवे मौसम, अउ पानी में मुंह धो के एकदम अच्छा लगत, फ्रेश फ्रेश। तो चलो फिर चलथन। चलो अब जाथन हमन ह घर, काबर कि पानी बूंदाबांदी चालू हो गए हे। अउ मस्त आज के ब्लॉग जो है मजा आइस मोला तो बनाए में भी, अउ शायद आप मन ला देखे में भी मजा आइस होही संगवारी हो। देखता हूँ घर में जाए के बाद अगर हो पाही तो थोड़ा बहुत जो है अउ खाना पीना के कैप्चर कर लूँ। अउ अगर ये जो ब्लॉग है ना लंबा हो गए होही ना तब नहीं करूँ, है ना। तो ये नज़ारा आप मन ला अउ देख लेव जाती बिराती के, काबर कि अब कब आबो ना कब, काबर कि मैं हा आथों 2 साल 3 साल में एक घाव ऐसे रहिथे। अब घूमे फिरे बर वैसे आ जाथन, ऐसे नहीं रहा है। तो चलो। त ये देखो, बस हमन हा पहुँचने वाला हवन, अउ पहुँचे के बाद आगे के वीडियो में आप मन ला थोड़ा से कैप्चर करे हूँ, तो ओला मैं हा आप मन ला दिखा देता हूँ। त शाम को जो मैं सब्जी बनाहूँ ना, बस वही बस ला मैं हा थोड़ा से आप मन के बीच में जो है शेयर करे के कोशिश करे हूँ। बाकी अउ आगे कोई भी वीडियो नहीं कर पाए हूँ, काबर कि वैसे भी 10-11 मिनट की वीडियो बन जाथे ना, बहुत ज़्यादा लंबा हो जाथे, अउ ज़्यादा लंबा वीडियो डाले बर अउ आप मन भी काफ़ी बोर हो जाथो, तेकर सेती। त चलो फिर संगवारी हो, ये ब्लॉग रहिस यहीं तक के, अउ बहुत जल्दी अउ अच्छा वाले ब्लॉग के संग में मिलहूँ। रेगुलर डाले के भी कोशिश करहूँ। आप मन के रिक्वेस्ट है कि दीदी ते सिलाई से रिलेटेड वीडियो डाल कहिके, त आप मन के वाले रिक्वेस्ट ला भी पूरा करे के कोशिश करहूँ। त चलो मोला देव विदा, नमस्कार। अउ अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहू जो भी नवा है चैनल में। धन्यवाद बहुत बहुत।